सुंदर सुंदर फूल पूरा लाइन करके बापा लगे चाष हाँपाई पिज गछ लगा छोट छोट पिज आम एपटे टमाटो सब हो बड़ बड़ हो ଭଲ ଅଛି ଆଉ ଦେଖୁଛି ଗଛଟା ଦେଖ ଶାଗ ଗଛଟା କିନ୍ତୁ ଭାରି ସୁନ୍ଦର ହେଇଛି ଯାହା ହଉ କି ନ ହଉ ମତେ ଶାଗ ଦେଖି ଭାରି ଖୁସି ଲାଗୁଛି ଯେହେତୁ ମୁଁ ଶାଗ ପ୍ରିୟ ସେଥିପାଇଁ ମତେ ଶାଗ ଦେଖିଲା ବେଳକୁ ଭାରି ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି। फाइनाली कदली बण भितर आम दी जन बसीचु आपण मानू केमती लगिला आम बाड़ी मते कमेंट करके निश्चित जनइबे। रहिली जय जगन्नाथ।